हो, मेघा व्यू ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ अभी बजत हे 9:30, यानी कि 9:45 हो गई हे। अउ मैं हा पहने हूँ सूट। अउ वीडियो अच्छा लगी त आप मन वीडियो लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। अउ आप मन के सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत हे संगवारी हो, काबर कि हमर उतना सब्सक्राइबर नहीं है, काबर कि नया नया एक ही मंथ होए हमन ला बनाए। अउ बहुत दिन से हो गए नहीं आ रही से एक वीडियो अपलोड भी कर रहा हूँ, जो मोर तबीयत खराब है तेकर सेती। अउ मैं एक जगह प्राइवेट जॉब करथों संगवारी हो, तेकर चलते सुबह जो है जल्दी जल्दी मॉर्निंग रूटीन ला नहीं कर पाऊँ, तेकर सेती। अउ अभी जाए बर मैं तैयार हो गई हूँ, 10 बजे जाना है मोला, यानी कि 10 बजे पहली, 5-10 मिनट के पहली। त वीडियो आप मन ला कैसे लगी, ओला आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो। अउ प्लीज वीडियो ला देखत रहो हमर मन के। बारिश के कारण संगवारी, बारिश अभी 3 दिन हो गए लगातार, एकदम बारिश ही बारिश होथे। अउ रानी अउ मेघा ऊपर में हे ओमन ह, अउ शायद कुछ करत हे ओमन ह। अउ कपड़ा मन पूरा गीला गीला हे संगवारी। ये परन मतलब कल के कपड़ा हरे जो अभी तक सूखे नहीं, हल्का हे दे। अउ आज जो धोहूँ ओला बाहर धूप में रखे हूँ, काबर की जगह भी आए हम संगवारी हो। अउ रूमेच में कतेक ला कम से कम पानी झरथे तालाबो, ऐसे के बाहरे पर रख देथे। अउ गिरथे त कहूँ भीग भी जाथे संगवारी हो पानी ह, तेकर सेती उही बाहरे पर छोड़ दे हँव संगवारी हो मैं ह। अउ त जरूर बताहूँ संगवारी हो। त अभी चलथों मैं हा अपन जहाँ जाथों काम में ऑफिस, वहाँ जाहूँ संगवारी हो। त बने रहू संगवारी हो, त मिलथों आप मन ला रास्ता में। त चलो यही तक अभी वीडियो ला मैं यही करथों, अउ आगे आप मन ला अउ बात करूँ आप मन से। बाय संगवारी हो। संगवारी हो, अभी हे शाम के 7 बजत हे, अउ ये दे पीहू ला मैं मैगी खवात हूँ। ये देखो पीहू, कैसे बने मैगी हा? अच्छा बना है, आप भी खा लो। ये देखो खिला रही हूँ, आप भी खा लो। बोलो यम्मी यम्मी, या लाइक करो, बोलो लाइक करो, बोलो। ये देखो खिला रही है। अउ संगवारी ऑफिस के वीडियो तो नहीं बना सके, गे हों देखा, काबर कि रास्ता में अब हड़बड़ी रहिस, अब टाइम हो जाथे, तेकर सेती जल्दी जल्दी, पर एक दिन जरूर बनाहूँ। अउ अभी बनात हूँ मैं हा भात, अउ ए मोर लइका हा लाइटर लगवा दे, त मैं चूल्हा में, मतलब गैस ला माचिस में इहे जलाहूँ। क्या हुआ? हम पीहू। हाँ, पीहू है, देखो, पीहू है, तुम पीहू। है ना, चल खाओ, हम बना रहे हैं। खाओ ना, खाओ ना, हम दिखा रहे हैं। हाँ, दिखा रहे हैं, दिखा रहे हैं, दिखा रहे हैं। यहाँ पे बैठो। हाँ, खाओ, जल्दी जल्दी खाओ। जल्दी खाओ पहले। दिखाओ। ये दे, तो दिखा रहे हैं। लो, लो। ये देख रही है। मजा आ रहा है इसको दिखाने में। अब खा लो, खा के दिखाओ, खा के दिखाओ आप, खा के दिखाओ, खा के दिखाओ। Very good, very good. खींचो उसको, खींचो। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगी तो वीडियो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, लाइक करो पीहू। अब ये दे बारिश में आज कपड़ा मन नइ सूखे, ये दे टंगे हूँ, अउ कुछ कुछ कपड़ा भी अउ धोहूँ। ये लो। खाओ। ले, दिखा दी। खाओ। हाँ। Yummy, yummy, yummy. रुको, रुको, रुको। संगवारी, मोर भात ह उखनावत हे। त मिलथों आप मन ला थोड़ी देर बाद बनात बनात। ये दे, मोर भात ह बनात हे। क्या हुआ? कैसे हो रहा है बेटी? हाथी राजा वाला गाना गा तो बे, गा तो। तो संगवारी हो, मिलथन हमन थोड़ी देर बाद। एला खवात हों, नहीं तो गोठियाए के चक्कर में खाही भी नहीं। त ओकर सेती मैं संगवारी हो, थोड़ा बाद में। तो संगवारी हो, अभी हमन खात रहेन खाना, अउ खाना खाए के बाद ही बर्तन वर्तन सारा वगैरह मैं धो मांज डरे हूँ। अउ रानी मेघा मन भी ऊपर में हे, अउ अभी दोनों कोई के वीडियो भी एक साथ नहीं आथे, काबर कि वो कुछ करत रहिथे, त मैं कुछ करत रहिथूँ, एकर सेती वीडियो नहीं बना पात हन, त अभी मैं ही बस बनाहूँ। अउ अभी बजे हे 10:42 होत हे, खाना वाना खा के बाजार गए त थोड़ा लेट हो गइस हे सब्जी उब्जी लेके। अउ ये दे, अभी मैं सुधारत हूँ, सुबह जाए बर बनाहूँ। अउ एकर वीडियो रेसिपी आप मन ला जरूर शेयर करहूँ भाजी के। अउ ये हरे कलमी भाजी, अउ आप मन डहन का कहिथे तेला बताहू। अउ एला हमर गाँव में बोलथे करमूटा भाजी। ये देख सकथो आप मन हा, ये दे आधा सुधरा गे संगवारी हो, ये हो गे हे, एला पीहू डाले हे ई मन में। अउ ये दे अभी सुधारत हो, अउ ये दे अतना सारा कचरा निकले हे। ये दे, ये तो डंठल मन ला, एला मैं बनाहूँ चेज भाजी जैसे संगवारी हो, काबर के ये लंबा लंबा चेज भाजी जैसे बनाबे त बहुत अच्छा लगथे। प्याज, मिर्चा अउ लहसुन के फोरन देके आप मन ला जरूर बताहूँ मैं एकर वीडियो के रेसिपी। आप मन चना के साथ भी बना सकथो, पर मैं एला बनाहूँ अइसने। अउ अभी सोए के समय हो गे हे, त मैं कपड़ा चेंज कर देहूँ संगवारी हो। अउ ये दे हमर बिस्तर भी लग गे हे, अउ पीहू अउ पीहू के पापा हा टीवी देखत हे, अउ टीवी देख बाद हमू मन हा सोबो संगवारी हो। त आज के वीडियो रही छोटे हे, ज़्यादा नहीं हे, ज़्यादा बड़ नहीं हे, छोटे से वीडियो बनाहूँ मैं हा। त आप मन ला कैसे लगिस वीडियो ला कमेंट करके जरूर बताहू, अउ प्लीज हमर ज़्यादा से ज़्यादा वीडियो ला लाइक, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो, काबर कि हमर नवा नवा वीडियो भी हरे। त कैसे लगिस आप मन ला जरूर बताहू कमेंट करके, अउ ज़्यादा नहीं कुछ डाले हूँ मैं हा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सब ला मोर जय सीताराम। अउ आप मन ला कैसे लगिस वीडियो वो बताहू। त बाय संगवारी हो, अउ भाजी के रेसिपी सुबह जल्दी त आप मन ला बाय, गुड नाइट।